रेणु श्रेष्ठ नेपाल भाषाय् न्हूगु पुस्ताया बाखं च्वमि मध्ये छम्ह खः। वय्कलं छगू इलय् न्हूगु विश्वभूमि निपति मदिक्क बाखं च्वयादीगु खः। उबलय् थ्व हे पत्रिकां नेपाल सम्बत 1111 सालय् वय्कःयात आसमान सिरपाः नं सम्मान याःगु खः। पीमज्वःगु सः जीवन घःमां नाप थ्व ख्वाःपाः नांगु सफू पिहां वये धुंकूम्ह वय्कःया थ्व हे ख्वाःपाः नांगु सफुतिइ च्वंगु न्यापु बाखं ब्वने त्यनाः न्यनादिसँ रेणु श्रेष्ठया न्यापु चिबाखं। न्हापांगु बाखंया शीर्षक दु सजाँय। थ्व थुकथं न्ह्याइ, लुँ ब्वनेकुथिया छकू क्वथा। दक्वं विद्यार्थीत छसः यानाः हाला हइ, same same puppy same, same same puppy same. पासापिन्सं हिसिनाच्वंगुलिं थःगु न्हाय्पं थःम्हं ज्वनाः ग्वंगज्ज जुयाच्वंम्ह लुँजः सी थें मछालाः ख्वालं हितिक ननी थें जुयावइ। तं क्वमलाःनिं मास्टर साहेबं लुँजःयात न्ह्यसः छुया धुंकी। लुँजः, छन्त थःगु छेँजःपिनि नां, मतलब संयुक्त परिवारया नां च्वया हिँ धयागु मखु ला? उलि च्वयेत नं छन्त गुलि थाकुगु हां? मास्तरया न्ह्यसः बँय् मलायेवं हे लुँजं नं नायुगु सलं धाइ, मास्तर साहेब, जिं मां, बाः, दाइ अले तताया नां ला च्वयाहयागु दु हे दु नि। झर्के जुयाः मास्तरं हाकनं लुँजःयात न्यनी, छं बाज्या, अजि नं दु मखु ला? अमिगु नां चाहिं छाय् मच्वयागु ले? मास्तरया खँ न्यनाः लुँजं नं मिखा जाय्‌क ख्वबि तयाः हहःपंगु सलं न्ववाइ, मास्तर साहेब, जिमि बाज्या अजि ला दु, तर वय्‌कःपिं वृद्धाश्रमय् दु छु। उकिं उमिगु नां च्वये कि मच्वये धकाः छिके छकः न्यने धकाः मच्वयागु का मास्तर साहेब। थः विद्यार्थीया न्ह्यसःया लिसः बी मफयाः मास्तरया मिखा बँय् थाकुरा जुयाच्वन। मास्तरया मिखा बँय् थाकुरा जुयाच्वन। न्हापांगु बाखं क्वचाल। निपुगु बाखंया नां दु गोल्ड मेडलिस्ट। बाखं थुकथं दु। मदिक्क वयाच्वंगु फोनया घन्टी बल्ल हानाः न्ह्यः वय्‌कूम्ह रामप्रसादया न्ह्यलं चाय्‌काबिल। फोन राहुलया जुयाच्वनी, रिसिभर काचाक्क ल्ह्वनाः रामप्रसादं थःगु खँ प्वंका छ्वइ। स्व राहुल, उलि ला अहँ, फइ हे मखु। छुं तलमाथि जूसा जि ला थःह्रे वनी नि भाइ, उकिं हाले म्वाः। अथे ला फोन रामप्रसादया थ्व छुं न्हूगु डिलिङ मखु, राहुलया नायुगु सः फोनं पिजुइ। मखु सर, थ्व झीगु न्हापांगु डिल मखु नि। रामप्रसाद छकलं हाला छ्वइ। हाले म्वाः स्व, खुरुक्क वयेगु का, मखुसा छिगु ज्या या। रामप्रसादं खँग्वः पूवने मलायेवं राहुलं मखु सर, छिं धयादी थें जुइ धयाछ्वइ। पलख लिपा राहुल रामप्रसादया छेँय् थ्यंकः वनी, डिलिङ रामप्रसादं धाःथें जुइ। छुं वाः लिपा राहुलया दीक्षान्त समारोहया न्हि वल। दीक्षान्त समारोहलय् राहुल लुँया तकमा दीक्षित जुल। कन्हय् खुन्हु पत्रिकाया बुखँय् हेडलाइन जुयाः पिदन, थुगुसी नं गोल्ड मेडलिस्ट राहुल हे। बाखं क्वचाल। स्वपुगु बाखंया शीर्षक दु तृप्त आत्मा। बाखं थुकथं दु। ल, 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 मुगलिङ, मुगलिङ। कन्डक्टरया हाःसलं ल्यूने सिटय् स्याक्क न्ह्यः वय्‌काच्वंम्ह गोविन्द झसंक न्ह्यलं चाइ। बसय् सकलें यात्रुत सुथय्‌सिया कौल यायेत होटलपाखे वनी। गोविन्द छम्ह धाःसा बसय् तुं च्वनाः फुक्क यात्रुत वंगु स्वयाच्वनी। पलख लिपा यात्रुत होटलं लिहां वइ, बस हाकनं थःगु मतापय् न्ह्याका यंकी। लँ दुच्छि गोविन्दया नुगलय् काय्‌भौपिनि शब्द बाणं च्वाक्क च्वाक्क सुया तुं च्वनी, बस न्ह्याका तुं च्वन। बसय् कन्डक्टरं हाकनं हाला हल, ल, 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 मलय्‌खु, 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 ल, ल, खाना खान झर्नु सबैजना। गोविन्द नं बुलुं बसं क्वहां वयाः अन छगू होटलय् दुहां वन लाकी। होटलय् दुहां वनाः वं म्हिचा पुचि पुचि यायां अन अंगलय् खायातःगु मेनुपाखे छकः मिखा ब्वय्‌की। उघ्रिमय् अनया ज्यामि वयाः गोविन्दयाके न्यने धुंकी, बाजे, कुन माछा ल्याउँगु तपाईँलाई? गोविन्दं मतापं यानाच्वनी। तःन्हु दये धुंकल, छचाः धकाः बांलाक नये मखंगु। गोविन्दं थःगु भ्वाथःगु स्कर्टया म्हिचां चुरोटया थुत्ता छकू लिकयाः च्याकाः सुइँ सुइँ साल। होटलय् ज्यासनीम्ह हाकनं वयाः न्यं वल, बाजे, तपाईँलाई कुन माछा ल्याऔँ? गोविन्दं थःगु प्वाथय् ल्हातं क्वतिलाः धयाच्वनी, नानी, डाक्टरले चिल्लो माछा मासु धेरै नखानु भनेका छन् मलाई। बाखं क्वचाल। प्यपुगु बाखं न्यनादिसँ। बाखंया शीर्षक दु नजर। जि रिटायर जूगु ला थ्व अलिछिनायात स्वयेत पाय्‌छिका, छु जन्मया पाप खः थ्व। दिक्क चाःपालं हालाच्वंम्ह पुष्प जितः मन तये थें पासाम्हं थुइकाच्वनी। पुष्प, छं नं थथे धाये ल्वः ला? बरु म्ह्याय्‌यात गन यंकां ज्यू, बांलाक वासः यायेगु स्व रे। छं म्ह्याय् व जि म्ह्याय् ज्वलिंज्वःपिं खः, तर छु याये? पासाम्हय्‌सिगु खँ पूवने मलाःनिवं हे क्वथां म्ह्याय्‌म्ह हाला हइ। अहँ, अहँ, बा, बा, कतांमरि, बा, झी कतांमरि म्हित नु नु। म्ह्याय्‌या थ्व खँ न्यनाः पुष्पयात पासाया न्ह्यःने सी थें मछाल। पासाम्हं हाकनं थुइकी, पुष्प, थ्व फुक्कं झीसं पिना वइगु भाग खः, कन्हय् ठीक जुइ फु छं म्ह्याय्। गथः गथः नुगलं पुष्पं थः पासायात धाल, स्व पासा, छं म्ह्याय् ब्वनाः नं गनं गन थ्यने धुंकल, इहिपाः जुइ धुंकल, तर जि म्ह्याय् धाःसा वं थःम्हं छु यानाच्वन धकाः चाःगु मखु, जःलाखःलां उइँ व, उइँ, स्व स्व धाइगु। जिगु नुगः पमुइ थें जुइगु पासा, जिं छु यायेगु पासा? तादां पुष्प यःयः लनी। पुष्प ख्वःगु खनाः म्ह्याय्‌म्ह लय्‌तातां तित्तिं न्हुयाः बाःख्वल, बाःख्वल धाधां चुकय् ब्वाँय् वनाः दथुइ लाक च्वनाः थःगु लं झ्यार्र झिर्र यानाः खुना छ्वइ। थः म्ह्याय्‌या थ्व अवस्था खनाः झ्वाता थें दनाः स्वयाच्वंम्ह पुष्पं नानी नु, झी नानापु वने नु धाधां ल्यूल्यू ब्वाँय् वनी। लं खुलिसे चुकय् दनाच्वंपिं थ्व समाजया गिद्ध मिखापिं नरपिशाचपिन्सं पुष्पया म्ह्याय्‌या नकतिनि जाया वइच्वंगु बैसय् ई घुतुं वंकाः खुँ मिखां स्वयाच्वनी। बाखं क्वचाल। न्यापुगु बाखंया छ्यं दु, चलन। हाकिम साहेबया आश्वासनं थःगु नुगलय् स्वां ह्वय्‌काः राधां बिरेपाखे स्वयाः धयाच्वनी, आः ज्यू धायेमाल का, छु याये, दसां लित लिना वल कि छु याये, जिपिं थें ज्याःपिं दुःखीपिन्त। राधाया खँ न्यनाः हाकिम साहेबया नुगः ला भतिचा याउँल। बिरबहादुर हाकनं वाथ वाथ घन अस्पतालया व बर्न वार्डया कक्षय् राधा बिरेयात छम्ह तमासा स्वयाच्वनीम्ह सिवाय् मेम्ह छुं जुइ मफुत। गामय् बिरे नामं नांजाःम्ह बिरबहादुरं थःगु गां चटक्क त्वःताः शहरय् वयाः स्टोर किपरया ज्या नाला कयाः वयाच्वंगु नं थनिं 10 दँ दये धुंकल। थौंया दिं धाःसा बिरबहादुरयात छगू काल रात्रि जुयाः पिदन। बिरबहादुरं गोदामय् च्यानाच्वंगु मिजला नाप सामना यायां थः हाकिम साहेबया अर्बौंया सम्पत्ति स्वाहा जुइत्यंगु ला बचय् यानाबिल। तर अफसोस, अर्बौं ध्यबा न्याये मफइगु बिरेया म्हया 90% मिं पुनाः नाजुक अवस्था जूवन। छुं दिं लिपा बिरेया विषयत कयाः अफिसय् च्वय्‌पिं फुक्कं बैठक च्वन। बैठकय् थ्व निष्कर्षय् थ्यन कि झीगु कम्पनी ला नोक्सानय् मवं, अय्‌सां पिने देखावटीया लागि सां याये हे माल। उकिं भति भति ध्यबा छानाब्यु बिरेया नामय् वासः यायेत। बैठकं पारित जूगु खर्च ज्वनाः हाकिम साहेबया चम्चात अस्पतालय् वनाः बिरेयात नापलाः वन। तर सी धुंकाः वासः यानाः छु याये, बिरें मि वा न्याये धुंकल अस्पतालया शय्‌याय्। ध्यबा ब्यवःपिं हाकिम साहेबया चम्चातय्‌सं धाइ, तताजु, ख्वयादी मते, छु जुइमाःगु खः जुयाः त्वःती। उकिं तताजु, थ्व ध्यबा कयादिसँ। थः भाःतया मृत शरीर ध्यबा नाप हिलाः काःगु खनाः राधां नुगलय् दुने क्रोध व पीडा ल्वाकः ज्याःगु मिखाय् पिज्वय्‌काः हाकिमया चम्चातय्‌त ज्वय् पियाः स्वयाच्वनी। बाखं क्वचाल। न्यनादिल रेणु श्रेष्ठया न्यापु चिबाखं। बाखं न्यनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् दु।